श्री रुक्मिणी संदेश। श्रुत्वा गुणान् भुवन सुंदर शृण्वतां ते, निर्विश्य कर्ण विवरैर्हरतोऽङ्गतापम्। रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम्, त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे। का त्वा मुकुन्द महती कुलशीलरूप, विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम्। धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या, काले नृसिंह नरलोकमनोभिरामम्। तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया, मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि। मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद्, गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष। पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र, गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः। आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं, गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये। शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान्, गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः। निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य, मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम्। अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुम्, यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो। वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै, यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम्। जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात्। श्रुत्वा गुणान् भुवन सुंदर शृण्वतां ते, निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम्। रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम्, त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे। का त्वा मुकुन्द महती कुलशीलरूप, विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम्। धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या, काले नृसिंह नरलोकमनोभिरामम्। तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया, मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि। मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद्, गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष। पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र, गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः। आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं, गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये। शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान्, गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः। निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य, मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम्। अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुम्, यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो। वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै, यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम्। जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात्।
श्रुत्वा गुणान् भुवन् सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम् त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वामुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन् सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम् त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वामुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन् सुन्दर शृण्वतां ते
निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम् त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वामुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम् त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वामुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम्
रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभं त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वा मुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं विमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुम् यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवत प्रसादं जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभं त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वा मुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं विमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुम् यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवत प्रसादं जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम्
रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभं त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वां मुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम् रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभं त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे का त्वां मुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम् धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम् तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनो दृढवीर्यशुल्काम् अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात् श्रुत्वा गुणान् भुवन सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम्
रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम् त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे। का त्वा मुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम्। धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम्। तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि। मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष। पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः। आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये। शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः। निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनोद्रुहवीर्यशुल्काम्। अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै। यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात्। श्रुत्वा गुणान् भुवन् सुन्दर शृण्वतां ते निर्विश्य कर्णविवरैर्हरतोऽङ्गतापम्। रूपं दृशां दृश्यमतामखिलार्थलाभम् त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपं मे। का त्वा मुकुन्द महती कुलशीलरूप विद्यावयोद्रविणधामभिरात्मतुल्यम्। धीरापतिं कुलवती न वृणीत कन्या काले नृसिंह नरलोकमनोभिरामम्। तन्मे भवान् खलु वृतः पतिरङ्गजाया मात्मार्पितश्च भवतोऽत्र विभो विधेहि। मां वीरभागं भिमर्शतु चैद्ययाराद् गोमायुवन्मृगपतेर्बलिमम्बुजाक्ष। पूर्तेष्टदत्तनियमव्रतदेव विप्र गुर्वर्चनादिभिरलं भगवान् परेशः। आराधितो यदि गदाग्रजयेत्यपाणिं गृह्णातु मेन दमघोषसुतादयोन्ये। शोभाविनि त्वं जितोद्रिहने विदर्भान् गुप्तः समेत्य पृतनापतिभिः परीतः। निर्मथ्य चैद्यमगधेन्द्रबलं प्रसह्य मां राक्षसेन विधिनोद्रुहवीर्यशुल्काम्। अन्तःपुरान्तरचरीमनिहेत्यबन्धुं यस्याङ्घ्रिपङ्कजरजः स्नपनं महान्तो वाञ्छन्त्युमापतिरिवात्मतमोपहत्यै। यर्हम्बुजाक्ष न लभेत् भवतः प्रसादम् जह्यामसूनव्रतकृशाञ्छतजन्मभिः स्यात्।